अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद कंदा ठीक है खैर सां हूंदा। त जीअं त कुझु ॾींहंनि खां फेसबुक ते हले पियो त पैसा था मिलनि ऐं पेज मोनिटाइज़ थियनि था। त असां बि सोचियो त यार असांजा बि कुझु पेज आहिनि जेके आइडियूं ठहियल आहियूं त उनखे खोलियूं त ॾिसूं छा रिज़ल्ट आहे। त मां बि कुझु पुराणो 2-3 साल जेको आहे त पेज पियल हुयो, अॼु उहो खोलियुमि त ॾिठुमि त उन ते कुझु मोनिटाइज़ जा ऑप्शन जेके प्रोफेशनल थियल हुयो। त मां चयुमि दोस्तनि सां शेयर कयूं, ॾिसूं छा मक़सदु आहे छा आहे। त पोइ उनखे खोले करे तव्हां सां अॼु इहो शेयर करण लाइ मां चयुमि त ॾिसूं जेको रिज़ल्ट आहे छा असां बि भला सोशल मीडिया ते अचूं कुझु। सो असां पेज खे हाणे ओपन कयो आहे दोस्तो। त ओपन करे असां हिन जो चेक कंदासीं डैशबोर्ड में वञी करे, ऐं हिन जा जेके प्राइसियूं आहिनि जेके असां ॾे फेसबुक जे तरफ़ां मिलियल आहिनि त उन्हनि खे चेक कंदासीं। ऐं जे तव्हां दोस्तनि खे ॼाण हुजे त असां पंहिंजी कमेंट में राय ज़रूरु ॾींदा त जेके बि सिस्टम आहिनि छा करणु खपे, कीअं छा इन्हनि जी प्राइसियूं आहिनि, त महिरबानी थींदी तव्हांजी वॾी। त असां हाणे मोनिटाइज़ ते विया आहियूं, जेको आहे स्टार जो त सेटअप पहिरियां खां मिलियल आहे। कॉन्टेक्ट मोनिटाइज़ जेको आहे त इनखे इन्वेट करिणो पवंदो आहे, इन खां बाद या कमु रेगुलर करण खां बाद इहो मिली सघे थो घणे क़दुरु। जे तव्हांखे ॼाण हुजे त महिरबानी करे असांखे ॿुधाईंदा। त इन जा जेके आहिनि त कॉपीराइट प्राइसियूं बि आहिनि, हीअं सम्झ में अचे थो। असां जेके पोस्ट कयूं आहिनि उन में ॿुधाए थो त असांजो जेको हिन वक़्तु पेज आहे हिन खे ओपन करे असां जेको आहे त कॉन्टेक्ट मोनिटाइज़ ते इन्वेट करण जो बटण हणंदासीं त कुझु हिन तरह जेको आहे त शो करे थो। त तव्हांखे ॼाण आहे त दोस्तो वधि में वधि ॿुधाईंदा असां हिनखे इन्वेट फ़िलहालु जेको आहे त रेगुलर पोस्ट करे पोइ इन्वेट करणु खपे। राय ॾिसण लाइ त पंहिंजी कमेंट में ज़रूरु ॿुधाईंदा, जीअं असां हुन ते कमु चालू करे सघूं। महिरबानी।